एगो बहन अपना भाई से जिद करत रे हर कहत रे कि मोरे भैया जय है ना अरे महंगा मुंगे। और अच्छा लगेगा तो मीठी मीठी ताली जरूर बजाइएगा कि मोरे भैया जय है ना अरे महंगा मुंगे। भाई मोदी युग में ना बास बहुत महंगा हो गई बा। अच्छा अब बेचारा वाली को समाज का करी है काहे रोजी रोटी के सवाल बा। एगो बास 200 रुपया में मिलेला छींच काट के भैया तनी धीरे एगो बास 200 रुपया में मिलेला। वो मोगरानी चकुधर कल्याणपुर से आवेला टायर बैल पर छींच काट के तो समझ लो कि 300-400 के हो जाएगा तो महंगा हो गई काहे। अब के सुपवा महंग भइले बहिनी अब के सुपवा महंग भइले बहिनी छोड़ी दे हुए बहिनी हो छोड़ी दे हुए बहिनी छठिया बरातिया छोड़ी दे हुए बहिनी छठिया बरातिया। हाजीपुर के केला बड़ा नामी हो खेला तरवा हाजीपुर जाता नहीं त केला लाभी के बंदा है के बा कैसे मोरे भैया जय है ना हाजीपुर सहरिया जाता रही हो भैया हाजीपुर सहरिया ले ले है भैया केला के घबा दिया ले ले अब के केलावा महंग भइले बहिनी सुनो महंगाई ला क्या बात है जय हो इस सब अजीत डीजे के कमाल बा जय हो गाय के बीच में भाजी मार जाता हाय हाय। अब के केलावा महंग भइले बहिनी अब के केलावा महंग भइले बहिनी छोड़ी दे हुए बहिनी छठिया बरातिया।